जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, मैं आए हूँ ममा गाँव, आप मन ला पता होही, अउ ममा के शादी के तैयारी चलत हे संगवारी हो। आज थोड़ा बहुत एती काम तो करन लगत हूँ, अउ काहे थोड़ा बहुत व्यवस्था जो भी है ओला बनान लगत हे संगवारी हो। शादी घर में आबे ना त एकदम बहुत ज़्यादा काम रहिथे, अउ का बोलथे, मतलब खाना पीना सुते बसे के, मतलब सोए वोए के भी कोई ठिकाना नहीं है, मतलब नींद वींद है ना एकदम हराम रहिथे। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ आज के ब्लॉग ला एंजॉय करू। संगवारी हो, देखो आज के मन बैठे हैं ना, तो काम होता नहीं तो कुछ सगा मन काम कर। तो काम करे। अउ कैसे लगत हे? मस्त। एकदम गदगद गदगद लगत हे सब आदमी के ना। अब अरुण काय करत? अरुण के तो मजा है जी, नहीं, अरुण के मजा है बहुत। होटल जाओ। होटल? रेस्टोरेंट? जाबो ना, एक दिन जाबो। हाँ। पिज्जा खाबो। अरे, ठीक है, इलाका पर मोड़। हैं? मुंह ढाके लगथे ना, तक कोई, तक ही। संगवारी हो, ममा के शादी के पेंटर भैया आ गए हैं, अउ ममा मामी के नाम के पेंटिंग चालू करे। अभी शुरुआत संगवारी हो, बीच में जब बनाही ना, तब मस्त ना, आप मन ला दिखाऊँ के डिजाइन बनवा देना ला। बैकग्राउंड कलर है। शहनाई, शहनाई की थका पै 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 वाला। मस्त दिखत हे यार, 3D का। ओ भाई, 3D वाला। संगवारी हो, फाइनल लुक जो है ये हो गई। देखो, ये उल्टा दिखत होही आप मन ला, फ्रंट कैमरा से बनात हूँ, ओकर वजह से मस्त लगत हे। अब ना आगे जाके, जो अभी ट्रेंडिंग में चलत ना रोड वाला, जहाँ गांव से जाना है बारात, कहाँ जाना है वो वाला ना, अभी बाहर पार में बनवात हूँ संगवारी हो, आप मन ला वो दिखाऊँ मैं। ये जगह बनी संगवारी हो, कुछ ऐसे टाइप के लुक दे हे। एकर जो फाइनल लुक है वो पेंट होए के बाद समझ में आ जाही आप मन ला। ये देखो संगवारी हो, कैसे मस्त रोड वोड के किनारा मन बनत। रोड है जी वो। हाँ। डामर रोड है। डामर है, डामर है, हमारा कच्ची नहीं है। थोड़ा डबरा खोज का बना देबे भैया, रोड है ना, थोड़ा डबरा खोज का हवा है। अब ब्रेकर के दे देता। संगवारी हो, पेंट हा अभी मस्त, अभी आधा आधा बन गए, ठीक है, नाम वगैरह बस सब अच्छे हैं, मस्त लगत हे यार, एक नंबर। अरुण के मम्मी आवत हे, ओकर से राय लेथन कैसे बनत हे। देखा संगवारी हो, नदिया में कैसे आवत, कैसे लगत हे ये हा? बनत हे। अच्छा, ये नया डिजाइन करे वैसे वाला बना है। ते का सोचत हे? नहीं देखे रे इसका? ये देखो संगवारी हो, पूरा बनी तो दिखाओ। थोड़ा थोड़ा बीच में दिखाहूँ ना। संगवारी हो, फाइनल लुक एकर निकल के आवत हे। थोड़ा बहुत नाम हाइलाइटर उभरावत भी है। देखो कैसे बने हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ ना। संगवारी हो, मस्त थोड़ा बहुत जो पेंट वेंट के है ना, वही बस बचे है, बाकी सब कंप्लीट हो गए। संगवारी हो, फाइनल लुक जो है थोड़ा देर बाद आही, आप मन ला बाद में बताहूँ मैं। अभी थोड़ा सी मम्मा सन मैं धमधा जाता हूँ, अउ सामान वगैरह लाए बर। तो कुछ कुछ हमन हा चश्मा ले हन, चार पांच ठन ये। ये देखो, का बोलथे, हल्दी के टाइम ना सब झन पहिनबो अलग अलग, ओकर लिए मस्त चश्मा ले हन। कल जो हर दुर्ग गे रहेन, लेकिन वहाँ मतलब महंगा रहिस हे चश्मा मन ह, ओकर वजह से वहाँ एक ठन बस ले हन, बाकी नहीं ले हन। बाकी अपन लोकल एरिया से ले लेबो इसे करके। तो संगवारी हो, अभी मोर ममा गाँव गे रहे हो, त आलू के पापा घुमाए लेगे रहे हो, त अच्छा। ओकर ममा गाँव आए हो, त मोला घुमाए लेगे थे। ते मोला घुमाए बर लेगे रहे? नहीं लेगे रहे हो, मेला नहीं लेगे रहे हो का? अच्छा। त? अब आलू कहाँ है जी, आलू कहाँ है जी? ये। घूमू जा रहा है आलू। त संगवारी हो, हमन जाथन परपोड़ी। आरुल के मम्मी ला मैं घुमाए बर लेगत हँव ना, मैं लेगथँव भाई, कहूँ जाथे ना त मैं लेगथँव। चल भाई, घूमे ल नहीं मिला, अइसे कहिथे त थोड़ा बहुत मौका मिल जाथे ना, त एला लेगत हँव घुमाए बर संगवारी हो। अउ का हे, थोड़ा आप मन वीडियो बने रहू, आप मन ला बाद में देखाहूँ हमन कहाँ रहथन तेला। संगवारी हो, हमन आ गए हन डेस्टिनेशन। का खाबो जी? आज तेरा दिन है, तो जो बोलेगी वो जो। नाम बता ना। यार, चाइनीज। हेलो कर दो, हेलो बोल दे, हेलो। हेलो बोल दे। चिप्स कइसे खाथस, ले तो? कइसे खाथस? ले ना, आलू, चिप्स कइसे खाथस? हैं? हाँ, वइसने खाथे। हाँ, नया स्टाइल हे संगवारी हो आरुल के। संगवारी हो, हमर महिला ऑर्डर सैंडविच आ गे हे। आरुल के मम्मी के रिएक्शन देखो सैंडविच के। कइसे दिखत हे? खाए के मन लगत कि नहीं लगत? ट्राई करके देख, सॉस डाल के खा। देखो संगवारी हो, आरुल ओकर मम्मी कइसे खावत हे। मोला कोन खवाही? तो देख तो आरुल, देख, देख रे, कइसे ढारत, कइसे। अब मैं अभी ये करे ना, कइसे ढारत, देख ना। ले तो आरुल, कइसे करथे? संगवारी हो, अतना पूरा नहीं खाए, मैं एक ठन नहीं खाए। प्लेट के बिनत बस हे संगवारी हो, नहीं कइसे हे। नहीं। अब मैगी के इंतजार तो नहीं खत्म होता। बताओ। हैं? ज्यादा लेट कर दिया। इंतजार। कइसे लगा जी? वाह। अरे, खाए से नहीं, देख तो आरुल कइसे करत। आरुल खाय ल जानथे मैगी ल, देख कइसे खावत। तो आरुल के मम्मी ला घर में छोड़े के बाद ना मैं हा फिर से आया परपोड़ी अउ ममा ल देखो, प्राइमर पुट्टी लगवाए। ये देखो, का रे जी? ये डी-टैन है भांचा। अच्छा, अच्छा, जो टैन मतलब काला काला रहिथे, वो हटथे ना? Rough skin. हाँ। प्लस वो स्किन। देखा संगवारी हो, दूल्हा बने बर ममा मस्त एकदम प्रीमियम लुक देवत हे ममा अपन आप ला। त संगवारी हो, देखा मोर भाई मन हा। चलो अपन अपन नाम बताओ। मोर नाम हे मयंक। हाँ, अउ? मोर नाम हे भावेश। अउ तोर नाम हे यश। हाँ, त संगवारी हो, देखो मोर भाई मन हा। अउ आरुल ला देखो, देख। त संगवारी हो, ये मोर छोटे छोटे देवर। हाँ, अउ आरुल ला देखो कइसे ओकर गाड़ी मिल गे। संगवारी हो, काली जुहर हरे ममा के चुनमाटी ना, त चुनमाटी के संगवारी हो पूरा एकदम फुल ब्लॉग वीडियो मिलही संगवारी हो आप मन ला। त संगवारी हो, आज के ब्लॉग अगर आप मन ला पसंद आही त वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करो अउ नया संगवारी मन हमारे चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।